छोरा किशोर शेषरावजी चव्हाण आणि तीन बेटी, असो सुंदर असो परिवार घडाताणी ये गामे तांडे सारा काहीतरी मरताणी लाडो उरण चलगी, येरो पावती छ। कारण आज वरवास दुसर पुण्यतिथी ई मनाय मारी छ, अतरा केतो हुयो मना जास्तीत जास्त 10 मिनिटेर एक गण गाऊचू, गजर करूचू, सेवा भायारो मात्र थांबेवाळो छू। आणि तांडेमाई मंडळीन आपणे आता अखिल भारतीय बंजारा कवी म्हणजे काना कोपरा माईन गाजेवे खामलवाडी वाळो बाबूलालजी महाराज खामलवाडी आणि जेना बीबीचंदजी महाराज चोरब, काजळेश्वररो अनिल महाराज आणि हमारो राहुल महाराज छ। जे जे आपणासी ठावे ते इतरासी सांगावे, सहाणे करून सोडावे मेरे भाइयो। हा। कारण मनक्या एकदम जन्मन आय जकोण मरच आडे साहेब। जाणू लागच, जाणू लागच। पण काहीतरी कुछ करनी, कुछ करा, कुछ करामत, कुछ करम का भाग। वा, वा, वा। नहीं तो हमारा तो काई काई दन तीसरो दन, चौथो, पाचवी, 13वी वेगी। वेगी, भूल जारे। भूल जारे छ। वा, वा, वा। पण एकच छोरा छ, मुंबईन आता कार्यरत छ वो। हा। सेवार माईना कररो छ। आणि एकच फुफा छ, एर साम जास्तीत जास्त ध्यान दिया, ई जे पर्व पर कूचू आणि मारे टाइम सुरुवात करू। बोलो गुरु सेवालाल भगवान की जय। जगदंबे मातोश्री की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। महान तपस्वी डॉक्टर रामराव जी महाराज की जय। देवतुल्य कैलासवासी वसंतराव नाईक की जय। गोर पीरालाल जी महाराज की जय। गोर भाई सब साधु संतन की जय। आदोनी भाया। देवी देवताना नतमस्तक वेताणी, हा, बरे। सेवा भायार अर्जी करताणी, हा। बेटी मंडळी पाव दर्शन लेताणी, हा। भजनेन सुरुवात करेल छ। वा, वा। आडे साहेब, हा। कारण संत महात्मा के मेले छ, आधी करावे गण, हा, मग म्हणावे भजन। खर वात छ नी। कारण, हा। तीन कडवार माईना, हा। जेना ज्ञानेरो देवता छ, वा। जेना सरस्वती कच जीभे पर तयार वेई सारे, हा। ओन आठवण करणं लागत छ। वा, वा। कारण भजन कच, हा। हाक मारू रुडिया जो गणनायक रे, प्रार्थना कर गाय कर। बाजेन प्रार्थना करन, जेना आपणे कन जनार्दन राठोड वडद्या। जनार्दनजी जाधव सर, जनार्दनजी जाधव। हा? हा। वा। जनार्दन जाधव का? जनार्दनजी जाधव हमारे भेनोई छ, आज वावरेम कुछ प्रार्थना करा। हा। भजन कथे? हा। करू नमन ओ सेवा भायाना। उदारलो जीवडेना करू नमन। करू नमन ओ सेवा भायाना। हा। अन का केरेचा? का केरेचा? ए सेवा भाया। ए प्रभु दीनदयाळ अंतर्यामी। जे तारे कन से छ। वा, वा। असो देव छेनी। हा। अन आपणो देव जे केन चलोगो। वा, वा। 2.5 वर्षेर आंग जे केन चलोगो आडे साहेब। हा। ये आज आमले मारीच। खर वात छे नी। असो कोई साधु छ काई, असो कोई संत छ काई? छेनी, छेनी। आपण केरी टीका करेर छेनी? छेनी। न भूतो न भविष्य, सेवा भाया जे केन चलोगो। वो वात आज घडरीच। वो वात आज घडरीच। खर वात छे नी। अरे साहेब, परमेदन आपण काई खादे जकोण आज मालम छेनी रे। कळरो कोनी सवार काई विये जकोण आपण सवारे कळरो कोनी। कळरो कोनी। हाव नी। पण बहादर 250 वर्षेर आंग केन चलगो। वो जकोण वात आज आमले मारीच वो वात आज। हा। हा। कारण हमारो भाई नायक ये झिलकरी खूब सुंदर बोलरे छ, कारण 51 रुपया रामधनजी नाईक एर सामुती हमारे झिलकरीन पारितोषिक आयच, आशीर्वाद करन आयच, हनुज गाते रो। हा। हनु ओर केणो छ। हा नी। कारण भजन को। हा। करू नमन वो सेवा भायाना। उदारले जो जीवन। हा। अरे एक दन जीव जायवाळो छ। हा। पण ई जे फुटी करन चलगी। हा। आगे चलत है गोली। पीछे होत है आवाज। जायन 2.5 वरस वेगे आडे साहेब। पण आज लग आवाज चालूच छे। आवाज रे चालू रे। हा, चालूच रे। आपण एक दन मरेवाळ छा। हा। मरेमा। हा। काई शंका छेनी। बराबर छे नी। मरना तो हक्क का बहाना है। मरना तो हक्क का बहाना है। हक्केर बहाना छ। खर वात छे। जे जन्मेन आयेवाळो वो मरेवाळो छ। जरूर, जरूर। कारण सेवा भायान प्रार्थना छ। हा। करू नमन वो सेवा भायाना। ये देह कारण। हा। आयो शरण लागू चरण प्रभु चुका मरण। मरण। ई जन्म मरण मरण का। हा बरे। पण काई काई लोक मरण मरे कोनी सर। अन काई काई तो कोण जीवते रेन मरे मरायन भरती छ। बराबर। कारण ये विषय पर हमारो जमाई, हा, मोहन शिवरामजी जाधव एर सामुती 21 रुपया देणगी मळी, ओर बद्दल धन्यवाद। हा। आपणे विषय सुरुवात। हा बरे। ये देह कारण। हा। आणि येन संत केमेले छ, नाशिवंत देह जाणार सकळ। जाणार सकळ, आयुष्य खातो काळ। सावधान। ए मनक्या। हा बरे। अब तरी जागजो। वा, वा। अन जागताणीन आपणे धर्मेन तरी जगाव। खर वात छे, सावधान। धर्मेन न जगाते आपणे कुटुंबे पुरता तरी मरण उरजावा। वा, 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 वा। दुसरो काई केणो छेनी। काई केणो छेनी। कारण हा। हे नाशिवंत। अतरा केतो वियो। हमारो संतोष जी आडे, एर सामुती 21 रुपया देणगी मळी, वर बदल धन्यवाद। मा आणि फुफीरा करताणी अवडा भला जे हम ये समाजे सारा करन चलगे, सेवा भाया, येन पुनर्मानव जन्म दे, आणि ई जो चव्हाण परिवार दुखी छ, येन ये दुखेर माईती म्हणजे हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, ओर विसर न पडणो। अतरा ध्याने माय रकाडताणी आंगेरो वाटचाल करियो। ई जे पर कुछ वात थांबू छु। राहुल महाराज काजळेश्वर आय आणि आपणो दी भजन।